जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ जम्मो कोई ला हैप्पी होली, होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई बाबू। हाँ, और ये अंडा ओ, हमार घर अंडा ह चालू हो गे बाबू। अब हमन कल के, ओ दिन के रोटी ला तो गैस में बनाए रहे, लेकिन आज के रोटी चूल्हा में बनात हन। मैं बनात हों त गैस में बनात हों, ये माँ बनात त चूल्हा में बनावत हे। अउ ते ओ दिन के ब्लॉग आधा रह गे रहिस माँ। हाँ। का का रोटी बनाहूँ कहिके बताहूँ रे, सब कोई पूछत हे हमर फॉलोअर मन ह। हाँ, तो बता दे बाबू। का का रोटी अभी बनात हे, का हरे? भजिया, पूड़ी, अंडा साग, मुर्गी साग। अंदर में आलू चाप तको घुस गए लगथे, है ना? अउ ये हरे अंडा सब्जी, चार झन आदमी खाने वाला हे, चारों कोई बर बनात हे। एक एक ठन अंडा में संतुष्टि कर डरथे। अउ अभी देखो, कई आइटम के अभी सब्जी अउ बनही, ओला हफ्ता दिन ले मन फ्रिज में रख रख के खाथे संगवारी हो। जेकर माल मसाला ओ दे आधा छिला हे, आधा कटा हे, सबो रखा हे। अउ ये हरे निर्माता, प्रोड्यूसर साहब, साहिबा हरे गा, साहब नो हरे, है ना? चल वो चल। ये हरे छोटे खाना बनैया हरे। बाबू, बाय बोलो। बाबू। बाबू, बाय। हाँ, बाय। ए हरे जेमन चिकन लाए बर गे रिहिस हमर घर में। ए हरे बेंदरी, ए हरे हर्षिता, हर्षिता बहन, हर्षिता बहन, कुछ बोलबे का वो? हैप्पी होली। हमर भाभी के चैनल लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू संगवारी हो। करहू संगवारी हो। आगे। ए हरे लइका जे मोर लइका ल दिन भर रोवात हे। बेटा रोवत हे, तोर बेटा रोवत हे। तेला पहली चेक कर। बेटा रोवत हे, चेक कर। सकथो ये हा अभी दिवाली के टाइम समझ के गौरा गौरी गाना नहीं चला तब चढ़ के चल गोल गोल घूम। ए देख सकथो कतना क्वालिटी में हंसत हे, एकर दांत तो कई गजब हे यार। देखो, देखो, दिखाओ दीदी दांत, माई दीदी। ए रो रही कि हंस रही? वाह, बाबू भी झांक के देख रहे हैं। अच्छा, ये का गाना चला हे? का गाना चला ही? जोहर जोहर गौरा गौरी। अच्छा, उही गाना में झुकथस का? कैसे रोती रे लइका रे, देखो रे। ए लड़की कैसे गोल इसने झुकथे? चल गोल गोल अउ घूम। ए लड़की कैसे गोल घूमथे गा? यहाँ देख, इसने रिसाथे कोई, ये लइका हा, देखा तो। अब ये हा ओकर रोवई में मजा लेवइया हरे, देख सकते छोटे से लइका। ये लइका अपन पापा के इंतजार करत हे कि मोर पापा ड्यूटी से आही करके। पापा जी, डॉगी भैया कहाँ है सोना? डॉगी भैया कहाँ है? डॉगी भैया, टैप टैप, डॉगी भैया कहाँ है? अउ ए हरे हमर पारा के दीदी, जे होली मोर में कोई लगाए ला ही के बहुत बेसब्री से इंतजार करत, लेकिन कोई लगइया नहीं है। अभी सब कोई अपन घर में रोटी पीठा रांधत हे। ए डॉगी भैया हरे, ए हरे, अइया, अइया उधर है बेटा। हाँ, वो दे अइया दिखात हे, वो देखो अइया ला। संगवारी हो, ये हरे कुकरी साग हमर घर के। कतना किलो कुकरी बना हस? 1.5 किलो के। अब के झन आदमी खवैया हो? तीन। तीन झन 1.5 किलो खा डरहू? आराम से। ये हरे अंडा सब्जी संगवारी हो। मोला के झन खाई संगवारी? एला पता नहीं के झन, तीनों कोई फेर खाही लगथे। तो संगवारी हो, ये वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट में जरूर बताहू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, आप सबको कोई ला फिर से हैप्पी होली। तब तक के लिए जय जोहार, राम राम, बाय बाय, हैप्पी होली।